राम राम मेरे सारे छोटे बड्डे ने, सारी बाहण बेटियां ने, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, आज एक मजेदार कहानी सुनाऊंगी भाई आपने, सुनियो बड़को और बताइए आपने किसी लगी। तो एक फौजी छुट्टी आ गया वे, ट्रेनिंग ए करी थी, छोटा ही छोरा था, ट्रेनिंग करके छुट्टी मिली थी, घरां आ गया। और पड़ोस में भाई ब्याह था, वो छोरा जिसका ब्याह था भाई, वो भी उसका खास दोस्त था, तो बहुत राजी होया भाई फौजी। और ताजी ताजी ट्रेनिंग करके आया था, बंदूक चलानी सीखी थी। और बाबू भी उसका फौजी था, रिटायर फौजी, तो बंदूक ले रहे थे भाई घर में, लाइसेंस आली, शौक था उन्हें राखण का। तो छोरे ने सोचा भाई, ढब्बी का ब्याह है और सीख के आया है ताजी ताजी, तो भाई चलावांगे बंदूक ब्याह में। तो वे घणी जगह देख्या है कि भाई खुशी में भी चलावें भाई, ये फैर करें हैं, बाकी है या बहुत गलत बात वे बाहण बेटियों, ब्याह में बंदूक चलाना। तो कई जगह सुना हाँ भाई, कई जगह हादसे हो जावें हैं बंदूक तै भाई चलाना, तो इस तै नुए उकचुक हो जा है भाई, हादसे हो जा, तो या गलत बात है भाई, चलानी तो नहीं चाहिए। तो बाहण बेटियों वे उसका चढ़ रहा चा पूरा, मैं डाला दिन आ गया, दिन आ गया तो भाई आया उठदे भाई गया अपने ढब्बी धोरे, रै बोल्या तैयार नहीं होए लगे, उसका चढ़ रहा चा। लेके आ रहा सब किमे, वो तो चलान चलून के भाई, कारतूस गोली जो भी होया करे हैं। कोड पे कोड चढ़िया हुआ है, और कोड पे तू चलावे। और फौजी ताजा ताजा भाई, सारे रूल सीख रहा, बखत उठण के, बखत नहाण के और बंदूक चलाण के। तो सारयां ने भाई साइड साइड तैयार करके ना घोड़चढ़ी, भाई भी अपना ढब्बे ना भाई लाग गई घोड़चढ़ी होना। तो ना भाई खूब चलाए कारतूस घाल घाल के ना बंदूक, कुआनू ना छोड़ दिया, कुआनू ना, कुआनू ना भाई, सारे देखे भाई, तो अच्छा सिखाया बोल्या, अच्छी ट्रेनिंग करके आया। ब्याह में भाई कोई छो मा होवे नहीं, खुशी में चलावा भाई। और नू हांसी तो कर ले, हैं भाई, देखिए कदे म्हारा का निशाना बांध दे, किसे का कान धोरे को जावे वे, किसे का बांह धोरे को जावे। घोड़चढ़ी होगी, होगी तो आधे लाग लिए उसके भाई कारतूस गोली जो ले रहा था वो, अक आधी तड़का बरात में चलाऊंगा। तो तड़के फेर आया उठ के, रै बोल्या तैयार नहीं होए लगे, कै बजे का टाइम दे रखा था बरात का? बोल्या भाई 10 बजे का। रै 10 तो हम नाड़े बजा दिए, कोड बजाओगे? रूल फौजी उसके नए नए ताजे सीखे थे। तो भाई सारा ना तैयार करे, किसे का कुछ, किसे का कुछ ले आवे भाई, सड़ सड़ सारा ना भाई तैयार करके ना चढ़ा दी बरात। फौजी ने तो ले गया, ले गया तो बाहण बेटियों चले गए। आगे भी भाई रोटी राटी खाई, ढुका का भी टाइम होना ही था। फौजी ने तो लाग रही लोचनी उसका, कोड बसी ढुका पर चल और कोड बसी तू अपना दिखावे दो हाथ, शौक हो रहा उसने पूरा चलाने का। तो लाग गए भाई ढुका पा गए, चुगरदे देखे भाई गाम में कोई छत्तां पे बैठा भाई, कोई बारणा आगे खड़्या, कोई कित्ते भाई, फौजी के तो वही काम हो गया स्टार्ट फिर। उनकी दूसरे की छत कानी, कोई उनकी छत कानी भाई, गाल में दोनों बस घर हुए हैं। कुआ उनका छोड़ दे भाई, कुआ उनका नहीं छोड़ दे। सारे भाजन बेरा में देखण भाई, दुल्हन कम देखें, फौजी ने घणे देखें भाई, ये तो एंडी माणस ले रहे हैं ये तो। मेरा देखिए कदे किसे मुँह को काट दे, डरा भी भाई, और तमाशा भी हो रहा फौजी का, फौजी तमाशा बना रहा अपना। देखा उसने सारे, किसे का कान धोरे को जावे, किसे का सिर धोरे को जावे, किसे की छात का उटड़ा धोरे को जावे। तो अपने सारे आ गया ढुका पे, ढुका पाए इतना भाई फौजी ने तो घणखरे समझा दिए कारतूस गोली। तो जब दो रह गए, फिर तो भाई उन्हें डटना ही था। दो रह गए, उन्हें दो अपना गोज में घाल लिए। अक के बेरा बोल्या कोड पर चलानी पड़ जाएंगी है घणी, बोल्या वा जरूरत होगी जब चलावांगे, नहीं तो घाल लूँ गोज में। घाल लिए वे बाहण बेटियों गोज में, आ गए ढुका पे। थोड़ा साली सपटी होया एक रे, आरता करण आली, एक आरता का थाल ले खड़ी थी, एक नीम का झारण खातर लोटा ले खड़ी थी। फौजी ने तो भाई और तक में आया ना, आया नहीं, उन्हें तो भाई मस्ती करण का मतलब, मुश्किल तो छुट के आया था फौज में तो 8-9 महीने में, तो सारी मस्ती याद आ रही थी फौजी का। तो उसने तो वा लोटा ले खड़ी थी भाई नीम झाड़न आली, उसमें दे के ना बंदूक के नाली नू उठा दिया नू लोटा अर दाब दिया घोड़ा भाई, उसमें करतूस गल रहा था। लोटा गया रे बाहण बेटियो आसमान में। अर ताई भाज गई भाई नीम झाड़न आली तो। फेर लेके आई लोटा। कह भी नहीं सका भाई किमे, जनेती है भाई, खुशी में बजावां हैं। तो बाहण बेटियो, इसी फौजी ने कही, फेर फेरां पा के ढुका ढाका होगी। तो एक पासे लुगाई बैठी, एक पासे भाई पंडित बैठा, फेरां खातर चौक पूर राख्या, सारे काम, और एक पासे जनेत बैठ गया है क्या ना। भाई जनेतियां में फौजी भी था ए। फौजी तो भाई रहा ही नहीं कुछ, दो करतूस रह रहे थे वहाँ। तो बैठ गया अपना टांग के ना, कांधे पे बंदूक ना। अर लुगाई बैठी थी, उन लुगाइयां में भाई दो जणी थी, दो बहू थी, एक काणी अर एक तोतली, वो बैठी थी कट्ठी, डाटा मारे बैठी। अर काणी नै अर तोतली ने देख लिया वे बाहण बेटियो, अक हाँ फौजी की ये तो बंदूक खाली हो ली। अर इसकी हांसी करांगे। घणी बार होगी बोले इसने नाचदे ने, घणी अंगाई काट रहा है बोले यू, बोले इसकी हांसी करांगे। तो सोच ली काणी नै अर तोतली ने। तो पंडित बोल्या, भाई छोरी ने बुलाओ, भाई लड़की ने बुलाओ। अर बोल दिया मंत्र पंडित ने, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम विष्णु देवाय वासुदेवाय नमः, ओम वचने दाय नमः, ओम भूर्भुवः स्वः। पंडित लाग गया मंत्र बोलण। पंडित बंद होया तो लुगाइयां ने छेड़ दिया भाई अपना फेरां का गीत। पहला फेरा लीजिए दादा की है पोती, पहला फेरा लीजिए दादा की है पोती। लुगाई बंद होई, वा काणी तोतली चालू होगी, उन्हें फौजी की हांसी करनी थी। बोले, यू फौजी देखे मेरे कानी क्यों देखे, क्यों देखे ओ फौजी मेरे कानी। अर गले भाई, वो बंदूक खाली थी, उसकी टेक ला दी। तेली ली तिपली, ओ तेली ली तिपली। बोले, खाली पड़ी है तेरी बंदूक। गले इसकी बंदूक की हांसी कर दी। तेली ली तिपली, ओ तेली ली तिपली। फौजी समझ गया भाई। फौजी सोचा, हैं साला, इनको कैसे पता चला मेरी ली तिपली? ये तो गजब हो गया भाई, इन्हें तो मजाक बना लिया मेरा। फौजी भाई, या वैसा हो गया। फिर पंडित चालू, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम विष्णु देवाय नमः, ओम वचनो देवाय नमः, ओम भूर्भुवः स्वः। पंडित बंद होया, लुगाई फिर चालू। दूजा फेरा लीजिए ताऊ की है बेटी, दूजा फेरा लीजिए ताऊ की है बेटी। लुगाई बंद, तो भाई तोतली काणी चालू। उन्हां ने तो फौजी की हांसी करनी थी भाई। तो फिर बोली भाई फौजी ने, इस फौजी ने ल्यो बदला, ठठेले आले छे, इस फौजी ने ल्यो बदला, ठठेले आले छे। गले फिर बंदूक की टेक ला दे। तेली ली तिपली, ओ तेली ली तिपली, तेली ली तिपली, ओ तेली ली तिपली। फौजी का तो भाई उठ गया छो, बोला, कमाल कर दिया भाई काणी नै अर बोला तोतली ने तो जुल्म कर दिया भाई, कसूती गल्ला पड़ ली। इनका तो कुछ ना कुछ करना पड़ेगा भाई, बेइज्जती होगी। इन्हां तो बोले अच्छी वा बनाई, बोले बंदूक की जमा बेइज्जती कर दी भाई इन्हां तो, इनका तो कुछ ना कुछ करना पड़ेगा, बोले इनको बोलण दे ना। तो फिर पंडित चालू हो गया, पंडित बंद होया तो फिर लुगाई चालू होगी। तीजा फेरा लीजिए बाबू की है बेटी, चौथा फेरा लीजिए चाचा की है बेटी। लुगाई बंद होई भाई, यार तोतली नै काणी नै चालू होणा था, उनका होणा था पहले भाई। फौजी काणी धोरै अर तोतली धोरै पहुंच गया। एक पां तोतली आगे अर एक काणी आगे। अड़ा दी भाई दोनों का बंदूक घाल के, वहाँ दोनों कारतूस गोली जो ले रहा था, एक बड़ काणी में काढ दी भाई, एक तोतली में काढ दी, लुटा दी रे बाहण बेटियो। फौजी नै तो दोनूं, अक साला जब की गदर मचा रही है। फेर फौजी लाग गया गाण, मेली लीती पहली ला, मेली लीती पहली। तम क्यों सूती पहली ले, तम क्यों सूती पहली, इब उठो ना, तम क्यों ले सूती पहली। तो बाण बेटियो वे, इसी फौजी नै करी वे, अक मेरी रीति पड़ी थी, ये थाम क्यों सोओ बोल्या, उठ लो ना बोल्या, इब ये फेर गाओ बोल्या थाम, थैली लीती पड़ी, थैली लीती पड़ी। तो वे, इसी करी वे फौजी नै ब्याह में जमा गदर मचा दिया बाण बेटियो। वे हमने तो या कहानी सुनी, घणी हंसी आई, घणे दिन लगे सोच सोच के वे सुणदे कंदे, जब वे मेरी हंसी आंदी वे बाण बेटियो। आप बताइयो आपने किसी लागी वे? मुश्किल तै कही, मुश्किल तै कही वे, मन्नै तो हंसी नहीं डटी। फौजी नै तो कर दिया कहानीकार तोतले का ओम नमः शिवाय। बताइयो वे किसी लागी है मजेदार कहानी आपने? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।